संगवारी हो, ये वाला वीडियो में मैं आप मन ला बताहूँ कि जो 8 से विभाज्यता की जांच करबो, ठीक है, हमन ह। एला अंग्रेजी में आप मन जानना चाहू तो बोल सकत हन कि वेरिफिकेशन ऑफ डिविजिबिलिटी बाई 8, ठीक। अब एकर जो नियम हवय ओला देखव कि बोलथे कि यदि किसी संख्या, ठीक है, देखो, यदि किसी संख्या मतलब कोई भी संख्या है, ठीक है, ओखर सैकड़ा, दहाई व इकाई, ठीक है, एला आप मन ला याद रखना है, ठीक है, सैकड़ा, दहाई व इकाई वाले तीन अंकों की संख्या 8 से विभाजित हो, मतलब यदि कोई भी संख्या दे है तो ओकर जो इकाई है और दहाई है और ये सैकड़ा, ठीक है, तो ये तीन अंक हा 8 से विभाजित होना चाहिए, ठीक है। या सैकड़ा, दहाई व इकाई के स्थान पर शून्य हो, या फिर ये तीनों स्थान में शून्य होना चाहिए, ठीक है, तो वह 8 से विभाजित होगी, ठीक है। तो देखो, पहले इतना याद रख लो कि सैकड़ा, दहाई व इकाई वाले तीन अंकों की संख्या 8 से विभाजित हो, ठीक है। मतलब ये जो सैकड़ा है, दहाई है, इकाई है, ठीक है, ये हा 8 से विभाजित, ठीक है, होना चाहिए, ठीक है। और नहीं तो फिर तीन ठो जीरो होना चाहिए, है ना, हाँ, सैकड़ा, दहाई, इकाई में, ठीक है संगवारी हो। तो येला तो आप मन समझ लो, ठीक है। तो अब मैं आप मन ला उदाहरण दे के समझात हूँ कोई भी अंक ला, ठीक है, कि कैसे पता चलही कि वो 8 से विभाजित हवय धन नहीं, ठीक है। तो आओ एग्जाम्पल लेके चलथन हमन ह, ठीक है। तो देखो, जैसे मैं उदाहरण में ले लेव 1816, ठीक है। अब मैं आप मन ला बोलहूँ कि ये संख्या 8 से विभाजित हवय धन नहीं, तो आप मन ला पहली ये तीन अंक ला देखना है, काबर इकाई, दहाई, सैकड़ा, ठीक है। अगर ये तीन अंक 8 से विभाजित हो गए तो ये सब्बे अंक ह भी 8 से विभाजित होही, ठीक है, यही चीज बोले है। तो चलो करके देखथन, 816 में हमन 8 के भाग देबो, ठीक है। तो 8 के पहाड़ा इसे पढ़थन, 8 ले ज्यादा मत हो, 8 एकम 8, ठीक है। अब एक कट गए, अब उतारबो एक ला, अब का हो गए, एक ह छोटे हो गए, तो 8 के पहाड़ा इसे पढ़, एक ले ज्यादा मत हो, तो 8 शून्यम 0 घटित त 1 बच गए, अब कतका उतरही, 6 है, ठीक है। तो अब बन गए 16। अब 8 के पहाड़ा इसे पढ़ो कि 16 ले ज्यादा मत होए, तो 8 दूनी कतका होथे, 16, ठीक है। तो देखो कि ये ह विभाजित हो गए तीन अंक ह, तो ये ह भी विभाजित होही, ठीक है, ये चीज बोलत हे। तो इहू ला हमन चेक करके देख लेथन कि विभाजित होही धन नहीं, ठीक है। नियम के अनुसार होना चाहिए, लेकिन चेक करे में का है, ठीक है। तो देखो ये 1816 में 8 के भाग देथव, ठीक है। अब देखो पहला अंक हो गए छोटे, ठीक है, तब का करबो, दो ठो अंक ला लिखबो। तो 8 के पहाड़ा इसे पढ़ना है कि 18 ले ज्यादा मत हो, तो 8 दूनी कतका होथे, 16, ठीक है। अब एला मैं घटाए तो 18 में 16 घटाऊं तो मोला कतका मिलही, 2, ठीक है। अब ये एक ला उतारे, अब ये बन गए 21। अब 8 के पहाड़ा इसे पढ़ो, 21 ले ज्यादा मत होए, तो 8 दूनी फिर का होही, 16, ठीक है। अब देखो, यदि हमन 21 में 16 घटाहूं तो मोर मेर कतका बचही, 5, ठीक है। अउ अब उतर गए 6 है, तब कतका बनी, 56। तो 8 के पहाड़ा यदि हमन सात बार पढ़बो तो 8 सत्ते कतका होथे, 56, ठीक है। तो देखो ये वाला संख्या भी 8 से विभाजित हो गए, काबर आखिरी के तीन अंक ह विभाजित हो गए रहिस हे, ठीक है। तो जो नियम बोले रहिस हे कि सैकड़ा, ठीक है, दहाई और ये इकाई, ठीक है, ये सैकड़ा और ये दहाई और ये इकाई, ठीक है, ये तीनों अंक यदि 8 से विभाजित हो गए तो बाकी पूरा अंक ह ओती बर के 8 से विभाजित होही, ठीक है संगवारी हो। ये तो पहला नियम हो गए, ठीक है। अब हमन देखथन कि दूसरा जो बोले रहिस हे कि आखिरी में कोई भी संख्या के यदि आखिरी में, है ना, तीन ठो यदि शून्य है तो वह 8 से विभाजित होही, ठीक है। जैसे एग्जाम्पल बर लेके चलथन हमन 1000 ले लेथन, ठीक है, आखिरी में तीन ठो जीरो है, हाँ, तो एला 8 से विभाजित करके देखथन, होना चाहिए नियम के हिसाब से, ठीक है। तो देखो, ए मेर 8 है, तो 8 के पहाड़ा इसे पढ़ कि 10 ले ज्यादा मत हो, तो 8 एकम 8, ठीक है। 10 में 8 घटाए तो कतका बनी, 2, जीरो उतारे, अब कतका बन गए, हाँ, 20। अब 8 के पहाड़ा इसे पढ़ो, 20 ले ज्यादा मत हो, तो 8 दूनी 16, ठीक है। अब देखो, 20 में 16 घटाऊं तो कतका बची, 4। अब का मिली मोला, 0, ठीक है। ये वाला है, 8 के पहाड़ा इसे पढ़, 40 ले ज्यादा मत हो, तो 8 पंचे 40। तो देखा, पूरा पूरा विभाजित हो गए, तीन जीरो वाला है, ठीक है। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन ह जान सकत हो कि कोई भी संख्या 8 से विभाजित होही कि नहीं। ठीक है संगवारी हो, अगर जो मैं आप मन ला बताए के प्रयास करे हूँ, समझाए के प्रयास करे हूँ, आप मन के समझ में आइस होही, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो। ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।